अरे शिव भक्ति हो ना, त राम के नाम जपना जरूरी। हाँ। अउ शंकरे जी कहत रहे, वो राम ल भुलाबे नी, त ओला रामायण में बंचक भगत केहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ओला स्वीकार नहीं करे दादा। माता मन गारी देथे, "बंचक या।" रामायण में घलो खुश नहीं। जे राम के पुजारी हे अउ शिव जी के नाम नहीं जपही ना, त राम के पुजारी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ओला स्वीकार करबे नहीं करे। अउ शिव जी के पूजा करत हा अउ राम के नाम नहीं लेनही, त शिव जी ओला स्वीकार नहीं करे। ते वह हम पूजवन दे देबे, स्वीकार नहीं करे, मैं बतात हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम के नाम लेना जरूरी, एक दूसरे के संपूरक देवता हे। राम बिना शिव जी अधूरा हे अउ शिव बिना राम अधूरा हे। त शिव जी नाम जपथे, तिही जप लेन दादा, शिव जी प्रिय बन जाव। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। एला उलाय लाग। कई झन के ये चलथे, ये नहीं चले। ये चल। एला चुटरे में कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। कइसे? अब इहाँ तो हर 9-9 दिन ले कथा होय हे। प्रदीप मिश्रा जी आय रहिन, हमरो सौभाग्य हो गे, हम मन टपक गे। हाथ ऊपर जोरदार सब लता, अउ जे हाथ ल नी टांगे नी, धक कर दे ओला। ते पितर पाख में कथा सुने, दुख ही काला सुने हस। नाम के महिमा नी जाने त फेर कथा ल काला समझबे। हाथ ऊपर अगल बगल ल देखो, अउ जे भजन नी करे तेल खड़े कर। ओला इनाम देबो कथूं। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। तो कैलाश पर्वत में शिव जी के निवास स्थान हे। लाश मतलब मुर्दा। कइसे? अधर्मी मन के लाश ला शंकर जी डोंगरी बना के शिव जी उही में बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा मन पूछिन गा, महाराज, तोला लाश अब्बड़ प्रिय हे का गा? हमन जियत मनसे ल प्रेम करथन, अउ ते मरथे तेला प्रेम करथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? मर जाथे तेकर भभूत ल चुपर देथन। चिता लेसाय हे तेला हमन अशुद्धि मानथन। कोनो मर गे तेला देखना पसंद नी करन। कोनो अर्थी जात हे काकरो नी, त निकले रहिथे खुसर खुसर होथे। लानत हे तेला देखबे या, अरे उही ला देखना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो अर्थी जात हे ना, हाँ, त बिल्कुल ओला प्रणाम कर ले, प्रभु, ते जात हस, मुक्ति मिल गे, एक दिन हमू मन ला जाना हे। कइसे? वो जाथे तेला का कथे? मुक्ति धाम। अब तो अइसे अइसे मुक्ति धाम बन गे हे, ते वो मुक्ति धाम ला देखबे त उद्दे मर जातेंव का कहे सही। तोर घर हा का फैसिलिटी, त अइसने मुक्ति धाम बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अतकपन। अब एक बात अउ बता देत, पार्वती नावा नेवा शिव जी शादी करके लानिस ना, त पार्वती कथे, महाराज, कन्हो डहर घुमाय लेगतेव त। तो आजो काल घूमे ल जाथे नी बहू बेटी, मुड़ी ल डोलाव। हे नी? घर जात हस का वो? ले जा, जा। कइसे अब्बड़ रात हो गे हे, एके झन हे बिचारी, कइसे करी? ले जा, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियानिन मन ला घर कुरिया के चिंता रथे गा, सबो झन आ गे, बहू बेटी सब। अई ओती एक एक कन कोन रही दई कही, जात बिचारी, वो ठेका ले हे घर राखे के वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, तो पार्वती कहे लगे, महाराज, कन्हो डहर घुमाय लेगतेव। शिव जी कथे, ले भाई चल। अउ नांदिया बइला म बइठारिस, अउ सबले पहिली कहाँ लेग दिस, ओला मसान गड्ढा म उतार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शमशान में कइसे? काकरो टूटहा खटिया परे हे, काकरो चिता लेसात हे, काकरो माटी देवाय हे, पथरा लतकाय हे, हे नी? लुगरा कपड़ा सरी फेंकाय हे, मसान गड्ढा म बने थोरे रही भाई। अब जाके देखिस नी पार्वती कथे, अई, हम बने जगह लेगही कहेन भोला, ते कहाँ लान दे, इही तो असली जगह हे वो। कइसे? हाँ। जीवन भर इहाँ आना कोनो पसंद करथे? नी करे, लेकिन एक दिन आना पड़ही, चाहे वो पापी होय, चाहे धर्मी होय। अब इहाँ मोर 24 घंटा निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मंदिर में जाबे, हाँ, जीवन भर पूजा कर मंदिर में, है नी? अउ शमशान में एक रात पूजा कर दे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते जीवन भर मंदिर में शिव जी के पूजा कर, अउ एक रात शमशान में शिव जी के पूजा कर दे, महाकाल तुरंत प्रसन्न हो जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, त तो तांत्रिक मन सब उसने काम ल करत हे। कतक दिन ले मंदिर जाबो तेकर ले चलो, मरन चाहे बाँचन, एक रात तो कम से कम। वो चिता जलत हे मसान गड्ढा में, अउ उँहचे शिव जी के नाम जप दिस, शिव जी 24 घंटा निवास कहाँ हे? उही शमशान में। एकरे से तो ओला मुक्ति धाम कथे, अउ उही मुक्ति देवइया हे। संहार करता कोन हे? शंकर जी, है नी? तो शमशान में ओकर निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, महाराज, तोला लाश अब्बड़ प्रिय हे का? है नी? हम जियत आदमी प्रेम करथन, अउ ते मर जथस तेला प्रेम करथस, त तो भुंजा जथे तेकर राख ला तोर शरीर में चुपर देथस। शिव जी कहे लगे, देखो बेटा, लाश ह मोला प्रिय नहीं हे, त काबर ओकर भभूति ल अपन अंग में लगाथस? कोनो मरथे तेला हमन छुआ मानथन, काकरो, है नी, चिता लेसाय ते राख ला हमन छुअन नी, ओकर परिवार मन सब उठाही अउ गंगा जी में विसर्जन करही, तब वो पवित्रीकरण होथे। अब ते ह वो भुंजाय रथे ते राख ला अपन शरीर में चुपर लेथस महाराज, त तोला लाश प्रिय हे का? नहीं। शिव जी कथे, लाश मोला प्रिय नहीं हे, वो लाश काम करथे ते प्रिय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त का काम करही, मरही ते का करही? कथे, मरत हे ती तो दुनिया में सब करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। जियत जियत आदमी 100 झन ला राम राम नी कहवा सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। जियत हे ते आदमी नी 100 झन ला राम कही नी तो ओकर बात ला नी माने। अउ वो आदमी मरन दे, 1000 आदमी ओकर पीछे में वो हल्लई छिंचत जात रथे, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। शिव जी ओला देखथे, वाह रे, जियत रहे त 100 झन ला राम नी कहवाय, अब मर गे त तो मुर्दा म अतका पावर हे कि 1000 आदमी तोर पीछे में जात जात राम के नाम कहत हे बेटा। तोर दाह संस्कार के होत ले राम के नाम कही, तोर ऊपर लई छिंचही, त वो मुर्दा अपवित्र हे, धुन पवित्र हो गे। क्या बात है सर, क्या बात है सर। राम के नाम पवित्र करथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के नाम अभिषेक होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। वो मरत ले, यानी ओकर दाह संस्कार करत ले आदमी राम के नाम लेथे। एकरे सेती मोला लाश प्रिय हे। जे जियत में आदमी काम नी कर सके, ते मरथे तब काम हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश प्रिय नहीं हे, राम के नाम प्रिय हे। एकरे सेती वो भुंजाय रथे ते लाश ल के चिता ल घलो, है नी, भभूत ल मैं चुपर देथों। ए पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। के में राम नाम भींगे हे, हाँ, अउ राम नाम के अभिषेक हो हे, ये भभूति मोर अंग में लग जाय। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कारण हे शिव जी के भभूति चुपरे के, है नी? शिव जी भभूति रमाए हे, पार्वती नावा नेवन नी नाने, अउ कैलाश में बइठ गे, आँखी मूंद के माला जाप करत हे। अइसने ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करे लग गे, पार्वती आहे ते देखिस घर कुरिया नहीं हे उहाँ, वो तो डोंगरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहाड़ पर्वत में कहाँ घर कुरिया, एती देखी ते चटर्रा, एती देखी ते भतका, आई, इहाँ घर न कुरिया कहीं नहीं हे दई। अउ हम बड़े घर के बेटी, राजा घर के बेटी हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करां? न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हवे त का बघवा, बइला अउ सांप। त बघवा संग गोठियाबे समझ आही? हाँ कही त का समझबे ते? बइला हुमेले वाला हे बिचारा, हो भाई हो। अउ सांप ल ते कइसनो कर, वो खड़े होही, सो भाई सो, है नी, खड़े हो गे। आज नांग पंचमी, प्रेम से बोल नाग देव महाराज की जय। पार्वती बड़ा दुख हो गे, भोलेनाथ मोला प्रेम नी करत, तब तो आँखी मूंद के बइठ गे। अब एक दिन दू दिन थोरे वो, कतक दिन बीत गे ददा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। आँखी मूंद के बइठ गे, पार्वती नावा नेवन नी नाने हे, अउ कतक दिन बीत गे ददा, माला जाप करत 10 साल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल ले आँखी मूंद के बइठ गे। हाँ, पार्वती घलो कसम खाय हे महाराज, जब तक ते आँख नी खोलबे, महूँ महूं जाबे नहीं करंव। पहिली बेटी माई मन ला समझा के भेजे माता मन, देख बेटी, जात हस तिहां मरे म निकलबे, जियत भाग के मत आबे, हमर लाज ला राख लेबे बेटी। माता मन समझाथे नहीं, मुड़ी ला डोलाव पथरा हो, तुमन ला नहीं समझाइस हे। नावा बात केहे सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कइसे? बेटी बिदा होथे तब महतारी मन समझाथे, देख बेटी, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखही तइसने समय ल बिताबे। हमर लाज ल राख लेबे रे, भाग के मत आबे बेटी, मरे म निकलबे फेर जियत भाग के मत आबे। पहिली इसने समझाय, आजो काल समझाथे, लेकिन आजकाल के समझई अलग होगे। अच्छा बिदा होही तहन ओकर दई कही, देख रे, तोर सास ह कहीं कही त आधा रात के फोन लगाबे, हमन तोर पापा सन आबोन कथे। अच्छा, ठीक है। कइसे? तब बेटी के जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस। वो फुंसी बात ल घलोक मइके म बताही, तब बेटी के जीवन चल सकथे? नहीं चल सके। एकरे सेती आजकल टूटा दान होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हर बात ल मइके म बताए नहीं जाए, अउ हर बात ल मइके के ला ससुरे म नहीं बताए जाए। सब चीज ल सोच समझ के जीवन बिताना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख होगे, कब आंखी उघारय ते मैं जांव। त दू ठन चीज शिव जी म देख डारिस का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे ददा, शंकर जी मुड़ी के माला। पार्वती कथे, अई संसार में एला गोंदा फूल के माला नहीं मिलिस या, जातिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस, ये का मुड़ी के माला हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शंकर जी के जटा में एक झन मई लोगन बइठे हे। कइसे? पार्वती शादी करके लाने हे, तेकर संग गोठियात नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा मई लोगन चघ गे। ओला देखिस सहिबे, तुमन सहू। अभी तुमन कथा सुने ला आए हो, अउ तुम्हर घर के ददा मन दूसरा मई लोगन ला मोटरसाइकिल में घुमाही, अउ ओला देख डारबे त सहिबे का? अभी कइसे सीट ले कर दे, कइसे ओकर भादो उजार कर दे। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नी चले, कते दुखही ल बइठार के लाने हस। अरे वो तो बहिनी वो कथा सुनाही, हम का जानन दई। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन। कइसे? पार्वती संग 10 साल होगे, शिव जी गोठियात नहीं, नावा नेवन नी लाने हे, अउ जटा म दूसरा मई लोगन बइठ गे। ओला देखिस सहिबे, तुमन सहू का? पार्वती करेजा म आगी बर गे ददा। पार्वती कथे, कब आंखी उघारय, तेला पूछंव, त जटा म बइठे ते मई लोगन कोन ए? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। सुंदर जटा म बइठे ते मई लोगन कोन ए ददा? जगत पावनी गंगा, पाप नाशनी गंगा, त्रिलोक वासनी गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। ये कब आंखी उघारय तेला पूछंव। शिव जी के एक दिन तपस्या टूट गे गा, अउ तपस्या से जागिस ना, तब पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय पार्वती? तब कहे लगे, महाराज, हे नी, ये जटा म बइठे ते मई लोगन कोन ए? अब अघवा के तोर बुकिंग रहिस ते हमला शादी करके का लाने? यहाँ दे, झगरा म तैयार होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये कोन ए मई लोगन हा? शिव जी कथे, तोला संशय होथे वो पार्वती? कथे, वो संशय का बात हे, आंख के साथ दिखत हे ते। 10-10 साल होगे, आंखी कान मूंद के बइठ गे, अब तरवा म मई लोगन ला कोन ला बइठारे हे? कोन ए वो हा तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भई, कोन ए तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर करेजा म तो आगी बरत रहय ददा। कइसे? पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, नारी के जीवन पति चरण सेवा करना होथे। तोला बइठना के रहिस हे, ते मोर मालिक के चरण कर बइठ जाते। त तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन आते हे बोल? अइसे कहिस गा। अब माता मन झगरा होथे नहीं। हाँ, ते अब्बड़ ए। कोन आते हे बोल? अइसे कहिस तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी। हाँ, पार्वती करेजा म तो आगी बरत रहय, ये गंगा वो गंगा कथस किहिस। वो तो, हाँ, झगरा ठान गे गा दोनों झन में। हाँ, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, पार्वती अउ गंगा में झगरा शुरू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ऐसा गंगा प्रकट करहूँ गंगा, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। दोनों म बात ठन गे गा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन करहव, अउ किहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन झगरा होही, 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कही। वो तैयार रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा म बात ठन गे। शिव जी कथे, हटाव न पार्वती, तोरे सेती तो हे। ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। कइसे? एक ठन अउ संशय हे महाराज का, ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। गजब बेइज्जती है। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ला जपथे, प्रेत ला जपथे। संसार में तोला गोंदा फूल के माला नहीं मिलिस वो, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेते। कइसे? का चीज के कमी हे तोला? दुनिया ला तिही देथस महाराज। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। कहींच नहीं हे, कइसे ही दिखथे, लेकिन देने वाला उही हरे दादा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। चाहते ते मणिक माला ल पहिर लेते महाराज। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। शिव जी कथे, जानना चाहती ही पार्वती, अउ जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन किहिस, कइसे? न त कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमन में फिट हे। अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जनम लिया करती है अउ बार बार मर जाया करती है। अउ जे बार ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। ये तोरे मुड़ी के माला हे। 1, 2, 3, 4 गन किहिस। पार्वती कथे, त मिहिच मरथंव, अउ मिहिच जनम धरथंव, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिनगी वाला पोलियो ड्रॉप? शिव जी कह दिस, तू सत्य कह दी पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं राम नाम अमृत पान करे हंव, एकर सेती दुनिया मोर मरना नहीं हो, त ते मोला प्रेम नहीं करस प्रभु। अब प्रेम नहीं करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। शिव जी कहे लगे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे गा। कइसे? हे नहीं, मांगबे तब देबे। एमन अपन अपन घर वाला मन ला मोबाइल मांगे हे मन। अब तभी मन ला दे, बिचारी मन ला ले खींच के अहू कही। ये तो कैमरा चलत हे दाई हो, तुम्हरे मोबाइल में मैं पहली डरवा दूं। हाँ, मोबाइल वोबाइल बंद कराओ, हे नहीं? वो झंझट ला जीवन भर पालन पोषण करत हन हमन। हाँ, ये सब ले दुनिया में गड़बड़ करत हे, का चीज करत हे? मोबाइल। हल्ला मत करो बाबू। दिखाओ गा समिति वाला मन, हल्ला मत करो, शांति से बैठो। एक तो कथा बड़ा मुश्किल से, हाँ, बनथे। तो ये बात हे, पार्वती कहे लगे भोलेनाथ, हाँ, मोला अमर बना देते हो। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, हे नी? अब भजने नहीं करबे, थोरे तरबे। अब तो कहत हंव प्रभु, अब तो मोला कथा सुना दे। तब रामचरित मानस ला, हाँ, शिव जी रखे, रचि महि निज मानस राखा। एला अपन हृदय में रचना करके राखे रहिस शिव जी। ते रामचरित मानस ला देवइया कोन हे वो हमन ला? कोन दिस हे? रमेश्वरी हे? मार गारी खाहू का? पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नहीं कती त शिव जी बोलतिस नहीं, अउ नहीं बोलतिस त हमन पातेन, हमन नहीं पातेन त कलयुग में कइसे तरतेन? कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में ये राम कथा, अउ ये रामायण ह कोन हे? भगवान राम हे। हाँ, सत शरीर हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो धनुष बाण धर के आही, कन्हैया बांसुरी धर के आही, अउ शिव जी त्रिशूल धर के खड़े होही कबे ना। अब अइसन नहीं, ये वेद पुराण ह भगवान के शरीर, एकर दर्शन होगे, तहन भगवान के दर्शन होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में ही उपाय तरे के दादा। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो तीर्थ यात्रा जात हन, कतको हवन पूजा करत हन, यज्ञ हवन करत हन, लेकिन ओमे कथा करवात हन। कथा काबर करवात हन? उही म तरना हे हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात पार्वती पार्वती मैया तब अमर होइस हे, हे नी? नी तो ओकरो काठी पर जात रहिस। तो राम के नाम ल लेथे ते अमर होथे, अउ राम के नाम ल भुलाथे त समझ के ओकर जीवन, हे नी, अब्बड़ दुख आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। शिव जी अउ पार्वती दोनों कैलाश में बइठे हे, निवास हे, हे नी? अब एती एक राक्षस होगे, ओकर नाम का हे? घंटाकर्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। शिव जी परम भगत हे, अतक तपस्या करिस गा। शिव जी बड़ा दयालु हे, वरदान दे दिस, जोन मांगत हस तेला ले ले रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त गा, तेरे मंदिर दीप जलते हैं, तेरे मंदिर में दीप जलते हैं। वो घंटाकर्ण नाम के राक्षस रहय ना, ते आराधना करत हे शिव जी के। शिव जी प्रकट होगे, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। एक काम कर महाराज, कइसे? मोला अमर बना दे, अमर। शिव जी कथे, देख रे, दुनिया में मिही अमर हों, तहाँ सब मर जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। एकरे सेती मोला अमरनाथ कथे, हे नी? अब ते कहाँ अमर होबे, मृत्यु लोक में जनम ले हस बेटा। अब जे जीव जनम लेथे, ओला मरना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। मिही शुरू हों, अब मिही अंत हों, अब मोर ओ पार अउ कोनो अमर नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। दूसरा वरदान मांग, त एक वरदान दे, कइसे? एक वरदान दे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। का वरदान देंव? अमर तो नी बना सकों कहत हस, हे नी? त एरे गेरे मारे घलोक मत सके मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अलवा जलवा झन मार सके। हाँ, त एक काम कर, उसने वरदान चाहत हस ना, तो सूर्य देवता के आराधना कर ले किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। शिव जी कथे ले, तोर मनोइच्छा पूर्ण हो जाही, सूर्य के आराधना कर। वो सूर्य देवता के आराधना करिस गा। शिव जी प्रसन्न होगे तो वो सूर्य देवता प्रसन्न नहीं होही? मांग वरदान बेटा कथे। शंकर जी कहे, बाबा तो उपास रहे बर, अउ ओकरे प्रेशर में आए हों मैं, हे नी? मैं तो शिव जी के पूजा करत रहेंव, लेकिन तोर उपासना करे ल कहे हे। अब वरदान ल ते दे, कइसे मैं मरों झन? तब ते तोला त मरना हे, शिव जी नहीं दे सकिस, तेला मैं कइसे दूं? त एक काम कर, कइसे, हे नी, 100 ठन कवच दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। 100 कवच दे दे। हाँ, कवच अउ कुंडल, अउ कवच ला, 100-100 ठन कवच हे, अउ कवच ह टूटही त मैं मरहूं, त 100-100 ठन कवच ला कोन टोरे सके? प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सूर्य देवता कथे, एवमस्तु तथास्तु, जा, 100 ठन कवच दिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की।